सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मनावल जा रहल है चेहल्लो, कहूँ कहूँ निकालल जाए मातमी जुलूस। बांकीपुर उपचुनाव में प्रशांत किशोर मारलन बाजी। 19,246 वोट के बड़गर अंतर से भाजपा उम्मीदवार के दे दिलन पटकनी। वहां राजद के उम्मीदवार के तो जमानत जब्त हो गई। मध्य प्रदेश के दतिया में कांग्रेस तब गुजरात के मांडिया में भाजपा उम्मीदवार जीत हासिल कैला। सुप्रीम कोर्ट में अब न्यायाधीश के संख्या 38 होए। लोकसभा में बिना चर्चा के ई विधेयक पास हो गया। दिल्ली के एगो बिल्डिंग में आग बुतावे में दूगो कर्मी के हो गए मौत। सिद्धि विनायक मंदिर में चढ़ावा चोरी के आरोप में 47 गो कर्मचारी के निलंबित कैल गेल है। महिला पहलवान सभे के साथे यौन उत्पीड़न मामला में सांसद ब्रजभूषण के कोर्ट कैलक बरी। रांची में दिल्ली लेखा छात्र कैकन दिन से कर रहलन है प्रदर्शन। स्पेन से मोरक्को के शरणार्थी के बाहर निकालल गए। चिल्ली में बाढ़ से जिंदगी है अस्त व्यस्त। पीओके में गोलीबारी रुके के नाम न ले रहल है। रूस यूक्रेन पर गिरौलक ग्लाइडेड बम। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान के टोल कोई हालत में वसूले न दें। थाईलैंड के विश्वविद्यालय में हुए संस्कृत के पढ़ाई। गया जी के टेकारी में खाद के लेके होल धक्कम धुक्की, ईटा पत्थर भी चलल। गया जी के मिठाई व्यापारी सरोज से लूटपाट के बाद गोलीबारी हुए। बदमाश बाइक छोड़ के फरार हो गए। गया निगम कर्मी सभा के सफाई कर्मी के हड़ताल 5वां दिन भी जारी। पूरा शहर में जहां तहां गंदगी पसरल है। इमामगंज वन विभाग के नर्सरी में करंट लगे से एगो मजदूर के हो गए मौत। अब कुछ खेल के समाचार। 2030 में राष्ट्रमंडल खेल के मेजबानी भारत का, जगह अहमदाबाद है। चोटिल बुमराह के जगह कश्मीर के तेज गेंदबाज आकिब टीम में शामिल कैल गेलन है। 52वीं राज्य जूनियर बाल कबड्डी चैंपियनशिप आज से पटना में। गया जी में 344 पहलवान में से 144 पहलवान की चयन कैल गेल है, वो आगे खेलता है। चल चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।